तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी देवर भौजाई के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से दिल से गायकी करे तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में गर्दा कर दी। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहता नहीं, गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रउआ अगर हमारे चैनल पर आ गए बिन तो रउआ सबन के निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखी ले। भोजपुरी में ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सके। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समझ से कि रउआ हमारा चैनल पर आ गल बनी, चैनल पर नया बानी आ चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समझ के मिले। अगर वीडियो रउआ के सबके पसंद आवता, गाना बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चली देर ना करते हुए आज के मैटर देखल कैसे बा, का ये कर लय बा, का ये कर धुन बा, ये रउआ समझ के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। हाल में कुछ दिन पहले एगो खेसारी भी गाना हिट कर ला कि चढ़ली जवानी देह टूटे अंगड़ाई के, कि टूटे अंगड़ाई के, हो टूटे अंगड़ाई के, त सजनावा भजनावा गावेला रघुराई के, सजनावा भजनावा गावेला रघुराई के। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल ज़बरदस्त मैटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एक जनी के अपना देवर से प्यार हो गइल बा तो बतिया अपना सखी से कहता रही। देखी कौना भाव में कैसे कहता रही कि लागी गइल बाटे दिल देवरा से गहरा, कि देवरा से गहरा, हो देवरा से गहरा, कि लागे गइल बाटे दिल देवरा से गहरा, देवरा से गहरा, हो देवरा से गहरा, भातार बाड़े बहारा लूटता देवर लहारा, कि भातार बाड़े बहारा लूटता देवर लहारा, कि सुते लेके कोरा में तो उठे भी नि सहारा, उठे भी नि सहारा, हो उठे भी नु सहारा, भातार बाड़े बहारा देवर लूटे लहारा, कि भातार बाड़े बहारा देवर लूटे लहारा, भातार बाड़े बहारा लूटता देवर लहारा। तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एक रुआ म्यूजिक बनवाल चाहतनी, चाहे रिकॉर्डिंग करवाल चाहतनी, तो बेहिचक रुआ व्हाट्सअप कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, रुआ व्हाट्सअप हर टाइम हर समय पर कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए, बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाए, रिकॉर्डिंग हो जाए। तब मिलता है नेक्स्ट वीडियो में। लेकिन और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना, हम तो राइटर रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलता है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।